ले ना बला ना जी। ले ना आ ना वो श्रीमती। वाह! अरे वो हमर पार्टी के सती नारी हे मोर भाई, ओला सम्मान के साथ बुलाना पड़थे जी। अइसे? हव, मैं बुलाओं, ले आबे वो। आई हो। कइनो नइ तो दिखय वो दीदी। काहे? धनुष के टोरइया का गा। का होगे सीता तोरे भाग ला, का होगे सीता तोरे भाग ला। कइनो नइ तो दिखय गा भइया, धनुष के टोरइया का गा। का होगे सीता तोरे भाग ला, का होगे सीता तोरे भाग ला। कोनो नइ तो दिखे वो दीदी, कोनो नइ तो दिखे गा भइया, कोनो नइ तो दिखे वो दीदी, कोनो नइ तो दिखे ना। कोनो नइ तो दिखे गा भइया, धनुष के टोरइया का गा। का होगे सीता तोरे भाग ला, का होगे सीता तोरे भाग ला। जब भी मैं लड़की देखूं, मेरा दिल दीवाना बोले, ओले, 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 ओले। गाँव तरा का यारा झूम झाम के बोले, ओले, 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 ओले। हमर माईलोगन मन के कोई इज्जत नइ कहय। ये बाबा। आई मोला देख के ते ओले, ओले कथस, ओले, ओले कथस, ओले, ओले कथस। ये बाबा। रे, तोर आँखी नइ दिखत हे। वो मारत हे त मारत, तहूँ मारत हस। पागल कहीं के। मैं का कर डारेंव दाई, मैं का कर डारेंव दादा, तोरे देड़हा बरी ला खांव, तोरे सुक्खा बरी ला खांव। अरे चुप! सुक्खा बरी खवइया झोरहा नइ बने। त जरहा मिठाही। वाह! नहीं तो तोला काय शरम लागत हे, ते रोत हस रे? अरे इही तो रोना के बात दादा। कइसे? हैं? अतका धुरिहा आय हस दरबे के रलदार गाँव। अच्छा। त तोर बाई ल धर के नइ आते जी। काबर रे? पर के बाई कन मार खात हस। वाह! ये हिमलाल, ते इहाँ बताए बताए दरबे के रमझन बतावे। हैं? हव। अरे भाई, वो 19 न 19 मोला मार दिस रे। लेकिन मोला मार देस? हव। अब मैं गाँव में का मुख देखाहूँ भगवान? ले, हिमलाल। ओए। ते अतका केलौली झन हो तो। उठ, हैं? उठ तो रे ते, उठ। कइसे? अरे शरम सहम तो लागना चाहिए। अरे मोला शरम लागत हे भइया। लागत हे ना? हो। तोला एकर सेती शरम लागना चाहिए कि मोर छोटे भाई, अरे मोर छोटे भाई के रहत ले वो होथे कोन रे जो मोला हाथ लगाइस? कइसे, कइसे? अरे ते सोच के देख, मोर छोटे भाई के रहत ले मोला हाथ कइसे लगाइस रे? मतलब मोर रहत ले? अरे तोर रहत ले मोला हाथ कइसे लगाइस? वो होथे कोन हाथ लगाइस? अरे होथे कोन? कोन हो? माँ कसम जा रे, ते बोल पूछ के आ वो मोला कइसे मारिस? बोल पूछना बस हे? अरे पूछना हे बस। एक काम कर भइया। कइसे रे? माँ कसम मोला धोथरा पत्ती बस दे दे। अच्छा। अरे ओला फाली फाल चीर के रख दूँ। वाह! पागल कहीं के, मैं ओला पूजे बर नइ कहत हँव, पूछे बर कहत हँव। पूछना हे जी? पूछना हे। का पूछना हे भइया? मोर भइया ल कइसे मारे बस। ओतकीच? ओतकीच। कइसे मारे? बस। ओतकीच बस? बस। अभी ते रुक। कइसे मारे? बस। कइसे मारे? कइसे मारे? कइसे मारे? आधा तुम्हर ढम ढम के मारे गए हे। अब आए हो दादा, अब कुछ न कुछ पूछेच लागही। ये बाई। कोन ला कथस रे गड़ौना, तेहा बाई हे? हैं? कोन ला कथस? कोन ला कथस, हैं? कोन ला कथस? कोई नहीं देखिस रे भैया। कइसे करथस रे? काय जी? ते कइसे करत हस? अरे कुछ नहीं करत, मैं पूछे बर गे रहे हूँ। कइसे पूछे? हैं? पूछे? मैं तोला कहे हों, ते मोर भैया ल कइसे मारे, बस। ओतकीच ना? ओतकीच। वो जाए हों, कइसे भुला गे हों गा? अइसे? कइसे मारे? बस। ओतकीच? बस। हाँ, कइसे मारे? कइसे मारे? कइसे मारे? कइसे मारे? आधा तुम चें, चें, चें के मारे गए। अब पूछना काय ते फेर भुला गेंव दादा। अब आए हो कुछ ना पूछेच लागही गा। येला बाई कबे कुचरथे? नहीं दादा, ये दाई। कस रे गड़ौना, हैं? ते कोन ला दाई कथस रे? हैं? कोन ला दाई कथस? कोन ला दाई कथस? कोन ला दाई कथस? कोन ला दाई कथस? हेमलाल, ओए! कइसे करथस ते रे? अरे ते पूछे कथा पूछथों जी। कइसे पूछे रे? ये पहिली म गेंव बाई। अच्छा। धर के कुचर दिस। हो। दूसरइया गेंव। कइसे कहे? बाई मारथे के दाई कहेंव। वाह। वहू म कुचर दिस। कस रे हेमलाल, ते दूसरा बाई ला बाई कबे त मारही नहीं का तोर चुमा लिही बे? अच्छा, मतलब? अरे, वो सम्मान के साथ पूछना है मोर। सम्मान के साथ पूछना है। सम्मान के साथ पूछना है। काय? अरे, ते मोर भैया ला कइसे मारे बस? हाँ, कइसे मारे बस? कइसे मारे? कइसे मारे? तुहर मन के हाथ ह सोझ बाय नी रहय, कुटलहा गतर के हो। तुहर सेती मैं कुटकुटा मार खात हों। ढम, ढम। फेर का बोलना हे वो, फेर ढम के मारे गए दादा। हैं? न, अच्छा, भैया कहे हे अपमान के साथ पूछना हे। हाँ, अपमान के साथ। ए जानेमन! ए, कोन ला कथस भड़वा, हैं? गड़ौना गतर के ते, हैं? हैं? जानेमन कथस? जानेमन कथस? जानेमन कथस? जानेमन कथस? हाय रे, माँ कसम। पागल कहीं के। कस रे, तोला अड़क बड़ मइनसे में खड़े होके तोला नहीं दिखत हों? अरे तोला नहीं दिखत हे, अतका बड़ नानकुन आदमी। वाह। हैं, ते काय अनाप शनाप बोले बर कथस जी मोला? काय अनाप शनाप रे? हैं? अपमान सम्मान दुनिया भर के कुछ भी। ते हाँ। ते चुप, ते चुप। ले मैं भाई। पूछूं, मैं मोर तरीका से पूछूं। हैं? जब देख तब मुहिच ल छरत हे। कइसे मारे? कइसे मारे? कइसे मारे? ले न जी, कइसे होगे? लाइन गोल। कइसे मारे? ढम, ढम, ढम करत हे। हैं? ये दीदी। काय भैया, काय गा? काय भैया, काय गा? अरे, का हो गया? उचर दो का? हाँ? काय, कइसे? हाँ, का हो गया तेरे? नहीं त घेरी भेरी नी छरबे। हाँ, काबर नी मारबो? ए, कुचरहूँ त ईंटा छ फूट जाही। काबर दाई के? हैं? काबर दाई के? काय के? दाई के? हैं? हैं? दाई कइसे कहे? हाँ, दाई कइसे कहे? हाँ? ले ना, कम बुद्धि के औरत इला कथे दादा। हाँ? एक तो ते समझे नहीं, अब मोला कुचरत हे। अई काय बतात, कइसे नहीं समझे? ए, काय कहे हों तोला? काय कहे? ए बाई। हाँ। त तोर बिहाव नहीं होय हे? हो गे हे। वो तो मैं मुड़ ढांके कि समझ गेंव। त ते तोर घर वाला का हरस वो? अई ओकर बाई हरव। हाँ, एकर घर वाला के बाई। इसने तक कहे हंव। हाँ। घर वाला मन में रहि गे। हाँ। अउ बाई ह मुहूं ले निकल गे। अई त साफ साफ नहीं कथे नहीं का? त तोला मन के बात समझ में नहीं आइस वो। अई, अब बाई कइसे कहे? हैं? दाई कहे हों तोला। हाँ। तो लोग लइका नहीं हे? अई हाबे तो तीन झन। तीन झन हे ना? हाँ। काय? बाबू, बाबू। हाँ। एकर बाबू, बाबू के दाई। इसने तक कहे हंव। हाँ। हैं? त बाबू मन ह मन में रहि गे अउ दाई ह मुहूं ले निकल गे। अई त ओला साफ साफ कथे गा, समझाते ते। समझते नहीं होते। अउ जानेमन कइसे कहे? बाबा। हैं? बता तो जानेमन कइसे कहे? हैं? जानेमन कइसे कहे? उसने कहा? हाँ। ले न बता। एक तो ते समझे न समझाय, जिसने पा तिसने, जेन पा तेन गुजरबे। हाय, जिसने पावे तिसने कबे त नहीं मारबो। काय केहेंव मैं, हाँ? जानेमन कइसे कहे? तोर सुनई में फरक हे। कइसे? मैं काय केहेंव जाने? हाँ। एक तो अतका, एक तो नारी के रात अउ अंधियारी के जात। ए! पागल कहीं के, उल्टा उल्टा मत बोले कर। कइसे उल्टा? नारी के जात अउ अंधियारी के रात कर। अरे वो तो महूँ कहाथों, अंधियारी के रात अउ नारी के जात। हाँ, ये ठीक है भाई। ठीक है। अतका रात के ते कहाँ आत हस अउ कहाँ जात हस? हाँ। अउ ये टूरा ला ते बिना सोचे समझे काबर भदाभद भदाभद कुचरत हस? हाँ। एला काबर मारे तो मोला बता। ऐ? ताकि मैं जानों। हाँ। अउ मोर संग संग जानेमन। ओला काबर मारे ते मोला बता ताकि मैं जानों। हाँ। अउ मोर संग संग जानेमन। ऐ? ये मन जाने केहेंव। हाँ, त मोला देख के काबर ओले ओले किस? काय किस? ओले ओले किस? लोटा ल देखा रे। वाह, वो लोटा ल कइसे करबे? मारहूँ पोटा फेंका जाही तो। वाह, पागल कहीं के, कहीं मैं ओला देख के ओले ओले कहूँ रे। ओले ओले त कइसे मार दिस तोला? अरे यार, बात कुछ अलग है। हैं? मैं ह मोटरसाइकिल में आत आत में गाना सुनत रहेंव। अच्छा, सुनत रहे। जब भी मैं लड़की देखूं, मेरा दिल दीवाना बोले, ओले, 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 ओले। गाँव तराना यारो झूम झूम के ओले, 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 ओले। ए! माइकल जैक्सन। त ये गाना ला मैं सुनत रहेंव हिमलाल। सुनत रहे। अउ ये ला मैं ही जग गुनगुनात रहेंव। गुनगुनात रहे। मैं का जानों ये आ जाही कहिके जी। आ जाही कहिके। ये सुनिस, ये समझिस कि ये मोला कहाथे। मोला कहाथे। ये भदाभद बिना सोचे समझे मोला मार दिस। जमा दिस। त? मैं केहे रहेंव भइया। कइसे? ओला तो मैं बना डारेंव। अच्छा। ते केहे हा। हाँ। त जा बना जी। ये बात सही बात है। अब ओले ओले तो कहि डारे हों, लेकिन बनाओं कइसे? ए हिमलाल। ओए। एती आ। कइसे? सुनत हस? काय? अरे छोटे बुद्धि के मैं हरों। ते हरस। बड़े बुद्धि के ते हरस। मैं हरों जी। है ना? हाँ। तो तोर जग ज्यादा बुद्धि है, जा ना ते बना देबे। मैं बना दूं? हाँ। तोर बात ला। हाँ। दिमाग खराब होगे, छे घाव कुटकुटा पिटवाए हस। हिमलाल। ओए। तोर ले बड़े मैं हरों। ते बड़े या त का मैं तो, ते मोर ले छोटे हस। मैं छोटे हूँ। अरे मैं ह राम अउ ते लक्ष्मण। हाँ? अरे दूनों भाई सुग्घर राम लक्ष्मण कस आज ये गांव में आए हन अउ ते मोर इज्जत ला नहीं राखबे त कोन राखही रे? ते कोन हरस? मैं राम। या ते राम अस जी? हाँ। या, ये राम ए दाई हो। एकरे डौकी ल रावण चोराय रिहिस रे। चुप! पागल कहीं के, कहीं मोर डौकी ल चोराय हे रे। अरे त ते त राम अस का? अरे मैं माल लो जाए वाला राम हों जी। माल लो जाए वाला। हाँ, मैं माल लो जाए वाला राम अउ ते माल लो जाए वाला लक्ष्मण। लक्ष्मण। अरे लक्ष्मण अइसे आज्ञाकारी भाई रिहिस जो राम बोले वोला कभू नहीं काटे। मतलब मैं तोर बात ला मान जा। मान जा। तोर बात ला बना दूं। बनाबे। ते साइड में आ। जी सर। हाँ, मैं कुछ भी बोलों, तोला मुंह नी हुलाना है। हाँ। कुछ नहीं बोलना है। कुछ नहीं बोलो। चुप कले खड़े रहना। हाँ। हाँ, तो मैं गोठियात हों, हाँ, तोर बात ला बनात हों रे बल्लू। हाँ। मैं का कर डारेंव दाई। आ, ऊ, टिली लिली, उठाइए ना। पोम। ऐ, अभी इज्जत बने रही थे। ऐ, का होगे का? दुख के बात हे, तेला कहाँ हंसत हंसत बताओं। ऐ, का दुख पर गे तेमे का? बड़ दुख के बात हे दीदी। कैसे भैया? अब बड़ दुख के बात हे वो। ऐ, का बात हे भैया? ये टूरा के करम फूट गे। ए दाई। एकर दाई के खटिया पाटी टूट गे। ए दाई। ओतकी बेरे एकर डोकरी दाई परान छूट गे। पागल कहीं के, मोला चुपचाप खड़े रह कथे, सब मोर डोकरी दाई के परान छोड़त हस। अरे पागल, एक तो अभी 8 महीना नहीं होय मोर बबा ल मरे, मोर डोकरी दाई ल मारत हस। त जमाना कैसे बनाबे? ले, त बिना मोर डोकरी दाई मरे बिना नहीं बने। वा त बनथे त नहीं बना डारथन जी। कर ले ये साथ, ओकरे सेती मैं नाचम नहीं आव कथों। ए हिमलाल, ओए। ते जा रे बठवा, जा मोर बात ल बना, तोर के मोर डोकरी दाई नहीं मरे, जा। ए, इसने बात हे वो। हाँ भैया। ओ, एकर डोकरी दाई मरे रहय। ए दाई। ठंड के मौसम रहय। हाँ। डोकरी अकड़े रहय। ए दाई। चार झन पकड़े रहय। आई। अब्बड़ बेरा हो गे रहय वो। हाँ, हाँ। ओ, बिहाने होइस तहन काठी के नेवता देन। नेवता दे। सबो सगा पहुना मन आइन। आई? त गाँव के मन कहय, हाँ। लेव, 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 लेव। पानी कांजी भरही गाँव में। पानी कांजी भरना हे, मरघट्टी कोती लेव, लेव। हाँ, हाँ। जे आय ते उसनेच कहय वो। आई? अब ये तोला देख डारिस। हाँ। ये वही दे मौसी आत हे। हाँ। अब सब झिन तो लेव, लेव कहत हे। कहत हे। मौसी घलोक कही। हाँ। अइसे कहिके वो हा तोला कहन नी दिस। हाँ। अपने अघवा कहि दिस। त ओकर दारी लेव लेव नी होइस। हाँ। ओकर दारी वोले वोले होगे। आई। पढ़ के देख तो तेहा। हाँ। ए दे। ओले ओले। ओले ओले। लेवो लेवो। लेवो लेवो। ओले ओले। ओले ओले। एती ल पढ़बे त लेवो लेवो। हाँ, हाँ। ओती ल पढ़बे त ओले ओले। आई, मैं समझ नी पाय भैया। ए दहन ले पढ़ दिस वो। आई, मैं समझ नी पाय गा। हाँ। आई, मार पारे भैया, माफ कर दिही मोला, है क्या? दे। ए जी। कइसे? वो तोला माफी मांगत हे, नी लागे, बन गे बात। बन गे? हाँ। अब मैं गोठियाऊं? अरे गोठिया, दिल खोल के गोठिया। अब ए दारी मारही त रे। मैं भागहूं पल्ला। वाह। ये दीदी। काय भैया, काय गा? अरे वाह हिमलाल, वाह। ए। मस्त लागिस रे। ए दादा। तरी। ले देखे वो, ये ला भैया कहि दिस त मस्त लागत हे दादा। अउ कहीं कहि दे रहे ले। ए, अउ का कही? हे, ते भैया में अतका खुश होत हस त अउ कहीं। अरे पगला, बात अइसन हे यार। कइसन हे भैया? देख, मोर घर में मोर छोटे बहिनी रहिस, तेला मैं गवन करके दे डारे हंव। दे डारे। अब घर में भैया का भैया नहीं हे। कोई नहीं हे। तो ये भैया शब्द ला मैं सुनेंव ना हिमलाल, हाँ। तो मन ह गदगद होगे जी। गदगद होगे जी। हाँ। हाँ भैया। ए जी। काय रे? हैं? अतका बेरा ले हा गोठियात हे। या। मोला तो एकर आवाज कोनो जगह देखे कस लागथे रे। चुप! पागल कहीं के, दुनिया में आवाज दिखथे। अरे आवाज ह सुने सुने कस लागथे कथे जी। हाँ, सुने सुने कस लागथे भैया। अइसे? हाँ। जानथस का रे? कोन हे, देखों का? देख तो। या! कइसे रे? हाँ त रे, दोकही ले। तेला जानथस? या त मैं हरों कहिके नी कथे वो। आई, मैं कइसे नी जानों गा तोला तो? ते ह काला जानबे मोला वो। आई? ते नानकिन रहे नोनी, गेदी पीला। आई? या ते दरबे करा रथस ना? हाँ। यादव पारा। हाँ। हाँ, वो तुम्हर घर के आघू में दू ठा खंभा रुख हे। ए! पागल कहीं के, कहीं खंभा पेड़ रही? हैं? खंभा अउ रुख काय? के ठन होइस? खंभा। खंभा। अउ रुख। दू ठन नी होइस? वाह, सही बात हे रे। हाँ, त ते नानकुन रहे नोनी। आई? त तुंहर घर में चरवाहा लगों। आई? इचट गेदी पीला रहे वो। कच्चा रहिस रे? वो तो बिन सुल के दिखे यार, एकदम नानकिन चियां कस। अइसे? वो खसल खसल के रेंगे बइहा। हे। वो धुर्रा माटी में सनाए रहाय। सनाए रहाय। चिखला माटी में सनाए रहाय। सनाए रहाय। एकर दूनों ठन नाक ह भुलुक ले बोहाय रहाय। अच्छा। पाछू कोती चड्डी चिराय रहाय। आई, वो दिन का सुंदर रखे रहा। मैं कहीं अच्छा बात बताही कहत हंव, पाछू डहन चड्डी चिराय रहाय। मैं तोला का बतात हंव जी? कइसे? नानकुन रिहिस हे। अच्छा। ए दे अइसे रेंगत हे। ओहो। अइसे रेंगत हे त का ओकर चेथी चिरही? वाह। अरे बचपन के बात हे हेमलाल। नानकुन के बात हे जी। नानकुन के बात हे। अउ जतना बचपन के बात याद रथे, ओतना ये बात याद नइ रहय यार। वो समय देखेंव त, हाँ। आज देखत हों त कतेक दग दग, दग दग दिखत हे गा। बात अइसन हे हेमलाल। कइसन हे? जब नारी मन अपन सातो सुहागा ला करथे, करथे। पूरा सोलह सिंगार करथे, त साक्षात देवी के रूप दिखथे जी। देवी के रूप दिखथे जी। सही बात हे भाई। सुनत हस दीदी? हाँ, काय भैया, ते अतेक रात के ए लोटा म पानी धर के ते कहाँ जात हस कथों? सुनत हस भैया? हाँ। मैं हे ना, ए शिव मंदिर में पूजा करे जात भैया। ए हेमलाल, ओए। ये शिव मंदिर जात हों कथे जी। शिव मंदिर जात हे जी। हाँ। एक काम करथन ना। कइसे? हम मन चल देथन। चल देथन। ये लोटा धरे हे। अच्छा। ये पानी रुतो हे। अब मैं काय करहूँ रे? ते अगरबत्ती जलाबे। अच्छा। अउ मैं घंटा हलाहूँ। वाह! तोर बर शिव मंदिर में यहाँ बर घंटा लगे रही। नहीं तो कुछु तो घंटी हुई लगे होही का? अरे घंटी रथे। हाँ, ओला मैं बजाहूँ। ओला ते बजाबे। हाँ, चलो जान दे हाँ, ले, भैया। चलो जान दे भैया। सुनत हस भैया? हाँ, बता ना वो। आई कनो नहीं तो दिखय गा, धनुष के टोरइया का गा। ओहो। का होगे सीता तोरे भाग ला। होगे सीता तोर भाग ला। सुनत हस भैया? हाँ, बता ना वो। ऐ बड़े बड़े ऋषि मुनि, ओहो। ज्ञानी मन आइन भैया। ऐ बड़े बड़े ऋषि मुनि, ज्ञानी मन आइन भैया। का होगे सीता तोर भाग ला, का होगे सीता तोर भाग ला। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो आप मन ला सबले पहली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।